उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। प्रदेश भर म बड़े धूमधाम से मनाए गिस होली के तिहार ला। बेमेतरा के कोतवाली म पुलिस जवान मन संग रंग गुलाल लगा के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह दीन होली के शुभकामना। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा ह आज अचानक सिटी कोतवाली बेमेतरा म पहुंच के जवान मन संगे होली के मौका म गुलाल लगाइन और टीका लगा के ओमन ला होली तिहार के शुभकामना दीन। ए मौका म जवान मन अपन बीच म गृह मंत्री ला पाके बहुत खुशहाली के अनुभव करिन। गृह मंत्री ह जवान मन ला मिठाई घलो खवाइन और कहिन कि ओही मन होली जैसे तिहार के मौका म सुरक्षा प्रदान करे बर अपन घर परिवार के समय न बिता करके लोगन और समाज के रक्षा करे के जिम्मेदारी ला निभाथें। एखर सेती ओमन के मनोबल बढ़ाए बर ऐसे मेलजोल रखना जरूरी हो जाथे। एक बार सबके साथ होली से पूर्व मुलाकात हो जाए। वैसे पूरा महकमा तो होली के दूसरे दिन ही होली खेल लेता है, लेकिन ये है कि पहले ही मैंने आकर के सोचा कि सबके साथ मुलाकात तो पहली है सबसे। ये वो महकमा है जो पूरे समाज को सुरक्षा प्रदान करता है और इसलिए आवश्यक है मनोबल बना रहे, परस्पर सहयोग बना रहे, परस्पर भाव बना रहे, यह आवश्यक है। ये मौका म पुलिस अधिकारी मन घलो उप मुख्यमंत्री ला तिलक लगा के शुभकामना दीन और उनकर भविष्य के कामना करीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बस्तर से लोकसभा सीट के कांग्रेस प्रत्याशी कवासी लखमा के खिलाफ भारतीय जनता पार्टी के नेता मन दर्ज करें रिपोर्ट। नगद नोट बांटे के कथित वीडियो के सेती आचार संहिता के उल्लंघन के करे हवे शिकायत। बस्तर लोकसभा क्षेत्र से कांग्रेस के प्रत्याशी कवासी लखमा के खिलाफ भाजपा के नेता मन चुनाव ला प्रभावित करे बर नोट बांटे के आरोप दर्ज कराए हें। ये मामला में जगदलपुर थाना क्षेत्र में एफआईआर भी दर्ज कराए गए हे। ये संबंध में भाजपा के राज्य सरकार के मंत्री केदार कश्यप के कहना रहिस हे कि कांग्रेस के लोकसभा प्रत्याशी कवासी लखमा ह अपन कुछ स्थानीय कार्यकर्ता मन के साथ में नोट बांटते हुए देखे गिन। एकर वीडियो भी वायरल हो चुके हे। यही वीडियो के आधार म जगदलपुर थाना में कवासी लखमा के खिलाफ एफआईआर दर्ज कराए गए हे कि वह आदर्श आचार संहिता के उल्लंघन के प्रयास करत हे। कांग्रेस पार्टी ने फिर से एक बार अपने पिटे हुए चेहरों को चुनाव में उतारा है और उनको अच्छे तरीके से मालूम है कि वो चुनाव में नहीं जीत सकते, इसलिए वो धन बल का सहारा ले रहे हैं। उनके पूर्व मुख्यमंत्री ईडी सीबीआई की जांच के घेरे में हैं और पूरे छत्तीसगढ़ को जिन्होंने लूटा, भ्रष्टाचार की चरम सीमा पार की और धन बल से आज वो आम लोगों को खरीदने जा रहे हैं। कवासी लखमा का जो वीडियो और फोटो जो जारी हुआ है, ये दुर्भाग्यजनक है हमारे इस प्रदेश के लिए, हमारे बस्तर के लिए। हम इसका चुनाव आयोग से शिकायत कराएंगे और कवासी लखमा के खिलाफ में कड़ी से कड़ी कार्रवाई हो, ये हम अपील करेंगे। दूसर कोति बस्तर के पुलिस अधीक्षक शलभ सिंह के कहना हे कि उनला जौन एफआईआर के मामला में शिकायत मिले हे, ओकर जांच करे जाही। निर्वाचन आयोग के निर्देश के अनुसार जैसे भी आवश्यकता होही, वैसे कार्रवाई भी करे जाही। कांग्रेस से जो बस्तर लोकसभा के प्रत्याशी हैं कवासी लखमा जी, उनका एक वीडियो वायरल हुआ था जिसमें कुछ लोगों को पैसे बांटते हुए वो वीडियो सर्कुलेट हुआ था। इस मैटर पे जिला निर्वाचन अधिकारी ने तत्काल संज्ञान लेते हुए एडिशनल कलेक्टर साहब के माध्यम से एक शिकायत दर्ज कराई है कोतवाली थाने में, और उस शिकायत के बेसिस पे कोतवाली थाने में एक प्रथम सूचना पत्र दायर किया गया है, जो धारा 188, 171 ई, सी और 123 रिप्रेजेंटेशन ऑफ पीपल्स एक्ट के तहत दर्ज किया गया है। इस मामले में प्रकरण पंजीबद्ध करके विवेचना में लिया गया है और अग्रिम कार्रवाई जारी है। दूसर कोति कांग्रेस प्रत्याशी के कहना हे कि वह होली आयोजन बर सहयोग राशि के रूप में ही नगद राशि बांटत रहिन हे। एमा आचार संहिता के उल्लंघन के कोनो मामला नहीं हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता अउ स्थानीय लोगन मन संग जम के होली खेलिन उप मुख्यमंत्री विजय शर्मा। फाग मंडली संग मंजीरा बजा के दीन हवे संगत। अपन बेमेतरा प्रवास के दौरान प्रदेश के गृह मंत्री और मुख्यमंत्री विजय शर्मा हा भाजपा कार्यकर्ता और स्थानीय नागरिक मन संग भी धूमधाम से होली खेलिन। ए मौका म फाग के मंडली के साथ में शामिल होकर के विजय शर्मा हा चिकारा घलो बजाइन और फाग के धुन में होली के आनंद लीन। उनकर कहना रहिस हे कि होली के तिहार ऐसे हे, जेमा अपन तीर तखार के आत्मीय जन से मुलाकात होके ही ये तिहार के सही आनंद उठाए जा सकत हे। विजय शर्मा ह किहिन कि बेमेतरा में उनखर होली आज नहीं, कतकोन बछर पुराना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा के ग्रामीण इलाका म फाग अउ रंग के संग दिखिस होली के खास माहौल। लइका अउ जवान मन बिहनिया ले गली-गली म टोली बना के खेलिन हवे रंग गुलाल। प्रदेश भर में होली के तिहार उत्साह और उमंग के साथ में मनाए गिस। खास तौर से गंवई गांव के इलाका में होली के मजा कुछ ज्यादा ही देखे बर मिलिस। अइसने खरोरा के तीर तखार के गांव में भी होली के दिन म काफी अच्छा माहौल देखे बर मिलिस। खास तौर से केसला गांव में परसदा, तिल्दा, नेवरा, कनकी नवागांव में भी होलिका दहन और होलिका दहन के बाद होली तिहार के आनंद काफी अच्छा देखे बर मिलिस हे। इहां पाछू एक हफ्ता ले ही लोग मन चौक चौराहा में मंडली बना के नगाड़ा के धुन में फाग गावत देखे गिन। वहीं होलिका दहन के भी धूमधाम से तैयारी करे गिस। असत्य के ऊपर सत्य के जीत के प्रतीक के रूप में होलिका दहन भी करे गिस। ओकर बाद फाग के टोली मन जगह-जगह फाग गा के होली तिहार के परंपरा ला निभाइन। अइसने काली रंग तिहार के दिन लोग मन बिहनिया से ही एक दूसर ला रंग गुलाल लगा के बधाई और शुभकामना दीन और पुराना सब शिकायत मन ला दूर करीन। होली तिहार के सेती खास तौर से लइका और जवान मन में कुछ ज्यादा ही उत्साह देखे बर मिलिस। एमन के टोली ह अलग-अलग जगह में जाके लोगन मन ला होली के तिहार के बधाई और शुभकामना दीन, संगे संग छत्तीसगढ़िया पकवान के भी आनंद उठाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।